बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। STN news के साथ मैं हुसैन हुसैन। चलते हैं खबरों की जानिब। खैरपुर में जमात सलूअत कमेटी सूबाई सिंध हुसैनी तहरीक के ज़ेर एहतमाम 13 रजब के मौका पर जश्न मौलूद काबा निहायत अकीदत व एहतराम के साथ मनाया गया। इस तकरीब की निगरानी सूबाई सदर और चेयरमैन जमात सलूअत कमेटी क़िबला साईं फ़कीर मोहम्मद सलीम सयाल ओवैसी कादरी ने कयास रूह परवर महफिल में सिंध भर समेत मुल्क के मुख्तलिफ हिस्सों से मोमिन भाइयों और बहनों ने बड़ी तादाद में शिरकत की। जश्न के दौरान पढ़े गए दरूद पाक की मजमूई तादाद 38,85,30,900 रही, जो बारगाह रिसालत सल्लल्लाहु अल्लाह अलैहि वसल्लम में पेश की गई। तकरीब से खिताब करते हुए फ़कीर मोहम्मद सलीम सयाल ओवैसी कादरी ने कहा कि 13 रजब हज़रत मौला अली अलैहिस्सलाम की वलादत बासादत का दिन है, जो खाना काबा में हुई। इन्होंने कहा कि इस्लाम की पहली जंग बदर, दूसरी जंग उहुद और तीसरी जंग खंदक में हज़रत अली अलैहिस्सलाम की शुजात और बहादुरी की बदौलत मुसलमानों को फतह नसीब हुई। इन्होंने मजीद कहा कि हज़रत अली अलैहिस्सलाम से मोहब्बत हर सच्चे मोमिन का नसीब होती है। आखिर में इन्होंने हज़रत अली अलैहिस्सलाम की विलादत के मौका पर पूरी उम्मत मुस्लिमा को मुबारकबाद पेश की। इस जश्न में ज़िला से ताल्लुक़ रखने वाली कई मुअज़्ज़ज़ शख्सियात ने शिरकत की, जिनमें सेशन कोर्ट के रीडर फ़कीर कुर्बान अली सहतो, एडवोकेट फैयाज़ अली भिंड, शीर मोहम्मद भिंड, खैर मोहम्मद भिंड, अल्ताफ़ हसीन नोनारी, हाकिम अली नोनारी, मोहम्मद हाशिम सयाल, गुलाम मोहम्मद सयाल, मारूफ सिगर फ़कीर मोहम्मद खैर दिल, जमात सलूअत कमेटी के निगरान फ़कीर अरबाब अली मीलो, वडीरू मीर मोहम्मद नोनारी, सिंध के मारूफ शायर अहलबीत गौहर गुदाई, सैयद मुस्लिम हसीन शाह, हाजी रहमत अली रड़, सहाफ़ी हाजी नियाज अली नोनारी और इमरान अली राजापर शामिल थे। तकरीब के मौका पर पुलिस की जानिब से सख्त सिक्योरिटी इंतजामात किए गए थे, जबकि लंगर और नियाज बड़ी तादाद में अवाम में तकसीम की गई। पर दोस्तो, मुंहिंजे मौला जो फरमान आहे, अली मौला जो फरमान आहे त कहिड़े बि दौर में मां अली जो नालो वठणु आसान न हूंदो। वाह वाह! मां हिकिड़ी ॻाल्हि चई हुई 4 साल अॻु में, जेके दोस्त यादि हुजनि त चवंदो वाकई चयो हुई, ख़ुदा खे गवाह करे थो ॾसियां। वरी मां चयो जे मुरीदन हुसैन सां ई वफ़ा न कई, वाह वाह वाह! बैयत करे मौला जा कातिल थिया उहे, जे मुरीद मुंहिंजा थिया वफ़ादार तिन्हनि ते बीठा था कुबा, पर जे थियनि यज़ीदी ऐं जे साथ छॾे वञनि त सॼी सिंध, सॼे पाकिस्तान, सऊदी, ईरान, इराक, शाम, जाते बि शिया मोमिनीन आहिनि, मुंहिंजो एतिरो साथ ॾिजो जीअं अली जो जश्न पियो ज़िंदगी सॼी कंदो रहो। लबैक या अली, लबैक या अली! फकीर सलीम, कदम बढ़ाओ, हम तुम्हारे साथ हैं। छो जो दोस्तो, मौला जो फरमान आहे त मुंहिंजो नालो वठणु आसान न हूंदो। 1400 साल अॻु में हुजे, जा अॼु हुजे, जा करबला जे वक़्त में हुजे, मौला जो नालो वठणु आसान न हूंदो। मुंहिंजे मुस्तफ़ा जी हदीस आहे त अली उहा ज़ात आहे जंहिंजो चेहरो ॾिसण ॼण रब जी इबादत आहे। नारे नारे रिसालत! ख़ुदा जे शेर जो नारो लॻंदो, पर हथ मथे करे गवाही आहे, नारे हैदरी! सुभान अल्लाह! हाणे दोस्तो, हाणे इहो त तव्हां सभिनी ॿुधो आहे। अॼु इन जी तफ़सील ॾिसियां अॻिते बि, एसि ताईं माण्हू ॾिसींदा आहिनि। चेहरो ॾिसण इबादत आहे, जो उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीक़ा हज़रत अबू बकर सिद्दीक़ खां पुछई, बाबा, अली सां वेंदो, अली अली वेठा ॾिसंदा आहियो छो? फरमाया, मुंहिंजे नबी जो फरमान आहे, अली जो चेहरो ॾिसण इबादत आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह! हाणे हिते कोई चवे त बाबा, इहे दीदार त उन वक़्तु हा, हाणे दीदार अली जो काॾो थिए, चेहरो ॾिसो काथे जो इबादत थिए? वकल ॾींदा आहिनि, वाठा वाठा ॾींदा त मथां बि रब अथनि, उनखे ॾाढी ज़िलत मिलंदी आहे वाठनि खे। हाणे दोस्तो, महबूबन फरमायो, अली जो चेहरो ॾिसण इबादत आहे। جلال ۾ هلندس. سبحان الله. علي جو ڀلا چهرو هن دور ۾ ڪنهن ويچاري گنهگار کي طاقت ناهي جو ڏسي ته علي جو ذڪر ڪري عبادت ڀلا جي ذڪر تي پابندي. حيدر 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 حيدر. فقير سليم قدم بڙهاؤ فقير سليم قدم بڙهاؤ فقير آهي فقير سليم آتي هي نعره حيدري. او دوست جڏهن منهنجي مولا علي مولا بچي زندگي مصطفيٰ سان گڏ رهيا محبوب جي عشق ۾ رهيا علي مصطفيٰ سان گڏ رهيو آ پر دوست جيڪي به محبوب جون جنگون فتح ٿيون اڄ جي ڏينهن جو قسم آ.